जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं प्रदीप साहू, आप मन देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल सीजी कला संस्कृति। संगवारी हो, जैसे कि आप सब ल पता है, हमर यूट्यूब चैनल के माध्यम से छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार, छोटे बड़े, जुन्ना से जुन्ना और नवा से नवा पुराना कलाकार मन ला आप मन के बीच हमर चैनल के माध्यम से गोठ बात के बीच इंटरव्यू वीडियो लात रहिथन। वैसे ही आज हमर यूट्यूब चैनल में एक सगा पहुना बीच आए हुए हे, बुद्धूराम टोंडर जी, जेला छत्तीसगढ़ के बहुत ही सुघर मया दुलार दे हव। ओखर गाना जो है मिलियन में गए हे, बहुत से गाना। तो भैया जी से गोठ बात करबो, संगीत के क्षेत्र में कैसे टाइप के आइस हे, संगीत में कैसे रुचि लाइस हे, ओला पूरा बात करबो। तो संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल में बने रहो और वीडियो ला पूरा लास्ट तक देखो और वीडियो बहुत ही मज़ेदार होने वाला है। भैया जी, सबसे पहले आप मन के स्वागत है हमर यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, सुना भाई। भैया जी, सबसे पहले हमन ये बात करबो, आपके रहना कहाँ होथे? मोर रापा मोर गाँव हे, कुंडा थाना, जी। तहसील पंडरिया, जी। जिला कबीरधाम, छत्तीसगढ़ निवासी। जी। आप मन कहाँ रहो? कापा, कवर्धा से, सरोधा कापा। ठीक, ठीक। जी। तो सुनाओ भाई। भैया, संगीत के क्षेत्र में अपन कैसे टाइप के हो, कैसे आपके रुचि बनिस हे संगीत के क्षेत्र में आना है करके, थोड़ा बताते हो। मैं ह संगीत के क्षेत्र में बचपन से तो इसे पंथी हे, अउ पंथी छ मोर जड़ हे। जी। ये जगह आसपास में बहुत बहुत दूर दूर गए हूँ। जी। बाबा जी के नाम से, आशीर्वाद से, सबके आशीर्वाद से, या मैं पंथी में अच्छा से कला दिखावत रहे हूँ, जी। भजन में, जो भी में, ओकर पीछे पीछे मन लगिस के कुछ कार्यक्रम के लिए, जी। देखे जाऊँ कार्यक्रम त महूँ कहाँ के कलाकार बन के गा लेते मंच में, ऐसे लगिस। तो आप मन के दुआ से, सबसे दुआ से मेरा नाम भी जाग गए, दुनिया में जागृति है। हाँ। भैया, आपके पहले गाना कौन से रहिस हे, जेला छत्तीसगढ़ में बहुत पसंद करिस अउ जेखर से आप मन नाम कमाए, फेम बनिस हे, आपके पहचान बनिस, कौन से गाना है वो जेखर से आपके नाम पहचान बनिस? मोर गाना शुरुआत में गाए डोंगरिया वाले गाना, जी। एवीएम स्टूडियो से। जी। वही गाना में मोर छत्तीसगढ़ के आदमी जानिन हे, जी। छोटे बड़े सब आदमी। और ओकर बाद में मोर गाना 12 गाना एवीएम से निकले हे। जी। और इसे आसपास अब कितना बताओ भाई, कम से कम 40-42 ठी गाना निकल चुके हैं। मतलब मार्केट में आ चुके हैं। मार्केट में आ चुके हैं। आपके कौन से गाना जेला पब्लिक मन बहुत पसंद करिस हे? मोर गाना डोंगरिया वाले गाना ला, माँ कसम वाले ला, हाँ, थोड़ा से वही पसंद। गुनगुना देते हो, जेखर से आपके फेम बने, पहचान बने, अच्छा, ठीक। हमर यूट्यूब के देखे जम्मो दर्शक के लिए थोड़ा। ठीक। ए माँ कसम देखेंव तोला डोंगरिया म टूरी, नियत बिगड़ गे तोर फैशन म ओ। ए माँ कसम देखेंव तोला डोंगरिया म टूरी, नियत बिगड़ गे तोर फैशन म ओ। शादी नइ करबे कहूँ मोर संग म तैं टूरी, शादी नइ करबे कहूँ मोर संग म तैं टूरी, ए ले जाहूँ भगा के उढ़रिया तोला। माँ कसम देखेंव तोला डोंगरिया म टूरी, नियत बिगड़ गे तोर फैशन म ओ। यही गाना ला। जी, बहुत ही सुघर आवाज है भैया आप मन के, तभे न कहीं कहीं छत्तीसगढ़ के जनता मन ह आप मन के आवाज ला पसंद करिस हे, अउ आपके गाना हिट होइस हे। भैया, ये गाना के रचना आप खुद करे हो कि कोई दूसर करे हो, काखर ले करे हो गाना? नहीं, कहीं ना कहीं ऐसे होथे कि गाना लिखे के पीछे कुछ ना कुछ कारण होथे। गाना तो मैं स्वयं रचना करता हूँ भाई, हाँ। जैसे तो गाना बहुत आदमी फोन करके बताथे कि गाना, मोर गाना गा ले कहिके, जी। लेकिन मैं आज तक से किसी गाना नहीं गाए हूँ, स्वयं अपना रचना करता हूँ। हाँ। का पीछे गाना का राज का रहिस हे, कुछ बताते हो? देख, गाना मा रुचि आइस, है ना? हाँ। और कोई भी चीज़ हो, बचपन से कोई चीज़ में जुड़े रहिबे तो ओकर परिणाम ह लास्ट में मिलथे। मिलथे। गाना, अब जैसे कि कोई जगह के शादी कराबो कि बेटा मन के शादी करबो, ये सोच के करे थे, तो मैं भी वही सोच के गए वहाँ डोंगरिया में, तो वहाँ लड़की उड़की शादी के पहले की बात है का? नहीं, हाँ, हाँ, शादी के पहले। शादी के पहले। जैसे देखे ल गेन, तो वो नाम से मतलब मन पसंद नहीं आ जाथे, वही नाम से मतलब ये गाना के रचना करे मैं। हाँ। जेला बहुत ही मया दुलार मिले छत्तीसगढ़ के, हाँ। जम्मो जनता जनार्दन से। हाँ। अउ भैया, आपके अउ एक आध गाना आने वाला होही कुछ ऐसे? मोर गाना भी आने वाला है। मोर गाना है पांडातरी से, एक ठो आल्हा पार में हे गाना ह, और एक ठो कर्मा गाना। भोरमदेव के मैं बइगा आंव, नोहंव मैं किसान, हाय नोहंव गा किसान। धान कोदो होवत नइये, सावा मोर मितान, भाई नोहंव गा किसान। भोरमदेव के मैं बइगा आंव, नोहंव गा किसान। ये वही, ये गाना आवत हे। कर्मा गीत। कर्मा गीत। ओकर बाद में एक ठो हे, ये उदर रे दहना, मरे दहना रे, जेखर 52 लाख तलवार। यही, ये भी आने वाला, नहीं, आल्हा पार में हे। ओकर बाद में मोरे चैनल में एक ठो गाना आवत हे, दाई ददा के बात नहीं मानेंव, पढ़े ल नहीं गेंव स्कूल। वाह रे मोर फुटहा करम रे, चारों मुड़ा ल पर गेंव मैं ह चुकुल। ए भाई, चारों मुड़ा ल पर गेंव मैं ह चुकुल। ये मोरे चैनल में आवत हे गाना ह, बुद्धराम टोंडरे चैनल के नाम हे। हाँ, ओकर बाद में एक ठो गाना हे, ये आलू मटर के सिल्लू पिल्लू का चाट खाबे ओ, रखे हवं उबाल के गरमे गरम, अन अंडा ल खा ले ओ। ये भी गाना आवत मोरे में। अब भैया जी, आपके शिक्षा के बात करें तो पढ़े लिखे कहाँ तक के होए आप? मोर पढ़े लिखे भाई बहुत कम हे, लेकिन काबर अब जो भी हे, दूसरी तीसरी तक पढ़े रहे हूँ, लेकिन जैसे भी वो समय आप पढ़े हो तो बहुत होत का, हाँ। टाइप की, वो समय की बात है। त वो समय की बात है, अब का है, पढ़े लिखे में दूसरी तीसरी तक पढ़े हूँ, ज़्यादा नहीं पढ़े हूँ। काबर याद मुखाग्र रखता मैं गाना ला, लिखा उखा नहीं भाई। ऐसे। हाँ। आपके माइंड में ही रहे। माइंड में रहते हैं। हाँ। अभी तो जी, आपके घर परिवार के बात करें, आप कौन कौन सदस्य हो आपके घर में? मोर एक झो छोटे लड़का ला सत्य प्रकाश नाम हे, वो डांस करे सुर के सुरमिला मोर कारी कुलिया, हंस के मोर दिल पिघला दी वाले में। एल्बम है आपके, एल्बम हाँ। रिकॉर्डिंग वाले? हाँ, हाँ। और वो बड़े लड़का भी पढ़त हे, मास्टर कोर्स करत हे। और घर में एक बेटी हे, एक माँ जी हे, एक हमारे यहाँ गायिका जी हे। जी। तो एमा पाँच सात परिवार हन के दे। हाँ। भैया जी, जैसे आप पहली नाइट शो प्रोग्राम कहाँ करे हो, आपला याद हो? मोर तो पहली बार नाइट शो प्रोग्राम चिरौंजपुर में होइस हे। ओकर बाद में चिरौंजपुर के बाद छुही खदान। छुही खदान हुआ। हाँ। लोहारा गंडई। हाँ, लोहारा गंडई तरफ। ओकर बाद में या लोरमी मेरन पिंडरी तालाब नाम के गांव हे। ओकर बाद में यहाँ सिंघनपुरी। यही सिंघनपुरी? नहीं, वो सिंघनपुरी, मतलब एक कवर्धा वाले? नहीं, जो यहाँ, मतलब, ये का नाम से, कोसंतरा। हाँ। का आपके अनुभव रहिस हे, पहली प्रोग्राम, स्टेज प्रोग्राम दे हो तो जनता जनार्दन के का कुछ मया दुलार मिलिस हे, कैसे आशीर्वाद बता सकत हो कुछ? का अनुभव रहिस हे, पहली नाइट प्रोग्राम करे हो वहाँ, सो तो? वहाँ तो अब देख भाई, पहली बार होथे तो कोई भी आदमी हो, दिल में कुछ झझक आथे, वो तो होथे। है ना? हाँ। चार के बीच में गाना और कहना बहुत अंतराल रथे, है ना? तो वहाँ गए ना, तो पहली प्रोग्राम में मोला ऐसे कुछ डर वाले बात नहीं लगी। काबर चार के आशीर्वाद में मैं ये सोचे कि मैं रिकॉर्डिंग कराया, जो भी कराया, वो मोर पैसा छुटा गया। पहली कार्यक्रम में 5000, 10,000 आदमी के बीच में गाना, इसे उतने समय मतलब मोर पैसा छुटा गया। मोला बहुत बहुत धन्यवाद दिन बेचारा मोर संगी साथी भाई मन। ता जो कब सुख मिलही वाले गाना ला, ये गाना ला बहुत पसंद करथे आदमी मन। हाँ। और जो बेटी विदा वाले गाना हे, नानपन के तोर पोसे पाले वाले, एला भी YouTube में छत्तीसगढ़ के जनता जनार्दन बहुत, हाँ, दुलार दे हे। हाँ। एला थोड़ा गुनगुना दे तो। कौन वाले ला? यही नानपन के वाले। ठीक। ए नानपन के तोला पोसे पाले बेटी मोर, आज ले होगे ते उधार। मैं का करौं हीरा, रोवत जात ससुरार। मैं का करौं बेटी, रोवत जात ससुरार। झन रो मोरे हीरा, झन रो मोर दुलौरी। ये वाले गाना में ना बहुत आदमी मंच में गावे ना, कहीं ना कहीं तो बेटी के विदाई से है जुड़े बहुत आदमी के आंसू टपक जथे। इमोशनल भरे दर्दीला गाना। हाँ। अब भैया जी, जैसे आप रिकॉर्डिंग कराए हो गाना के, पहली रिकॉर्डिंग में बहुत कुछ संघर्ष करे लगथे। आप का कुछ संघर्ष करे हो, आपके पूरा संगीत लाइन के क्षेत्र में का संघर्ष करे हो, आप लोग थोड़ा बताते हो? संगीत लाइन में भाई का हे, अब पहले तो मैं छिल्ला नाच बजात रहे हूँ। जी। कभी दो चार मड़वा गए हूँ। हाँ। ओकर बाद में मन लगिस कि चल कुछ देखो, शिव कुमार तिवारी मन हे, जी। बीरेंद्र चतुर्वेदी मन हे, बहुत ही और पंचराम बिरझा हे, इकर कार्यक्रम देखे ल जाओ तो मैं भी, मोरो मतलब मन रहिस के महूँ कलाकार बन जतेंव। तो आज के दिन में तो कितनो धन ला खा के डकार देथे आदमी ह, हाँ। लेकिन नाम रोशन करना जरूरी रहिथे, है ना? जरूरी है। बहुत मुश्किल काम है। हाँ। भैया जी, जैसे आपके कोई गुरु होही, आदर्श मानत हो जेला संगीत के क्षेत्र में, जेकर से आप सीखे हो? मोला जेकर से सीखे हो, बताते थोड़ा सा। साथ दे बर देन हे मोर गुरु पुराण वाले, हाँ। मुंगेली मेर के, ओकर साथ में चौका में जाते रहे हूँ। जी। और रिहर्सल के लिए गजरी नवागांव के बालाराम जी रहिस, वो बेचारा मोर साथ दीस, वो तबला वादक हे, जी। नाल भी बजाथे, और वो मतलब हारमोनियम हे, बेंजो, वो भी बजा लेथे, तो वो साथ दीस मोला बेचारा ह। कहीं ना कहीं हाँ। आसपास के, आस पड़ोस के गाँव मन के पूरा साथ मिले हे। हाँ, हाँ। ये सुनाते हो आप? का है, पंथी गीत बहुत आपके चैनल में डले भी है, देखे हाँ, हाँ। तो का जो है, जेला आप छत्तीसगढ़वासी मन पसंद करथे? अभी डले हवे पंथी गीत मोरे चैनल में। हे तन मोरे मंदिर मन चारों धाम, रटत हंव बबा सुवा साम। तन मोरे मंदिर मन चारों धाम, रटत हंव बबा सुवा साम। सिर के पगुड़िया ला बइठा के देवा तोला, आवा साहेब आसन बिराज हो। तन मोरे मंदिर मन चारों धाम, रटत हंव बबा सुवा साम। ये गाना के रचना आप खुद ही करे हो? सब मैं करे हूँ। ओकर बाद में एक ठो गाने, पंथी गाना सुने हो, हाँ? जी। ये सार शब्द के हे अमृत बना के पूरा भारत के मानव ल पिला दे। हे गुरु घासीदास, जम्मो राजा तोर नाम ला डराथे। हे बाबा घासीदास, ये निरंजन तोर नाम ला डराथे। ये भी गाना डले हे। हाँ भैया जी, जैसे कि आप संगीत के क्षेत्र के अलावा और कुछ का करत हो? संगीत के लाइन से जुड़े हुए हो, ओकर साथ साथ आप और कुछ काम करत हो, का काम करत हो? मैं अपना घर में खेती बाड़ी भी करत हूँ। जी। और स्कूल में रसोइया हम दोनों झन। ठीक, ठीक है। मध्यान्ह भोजन के। और खेती बाड़ी कमात हूँ, कार्यक्रम दिसंबर पर आथे प्रोग्राम, तो कार्यक्रम में भी जात हूँ। लगभग साल में अपन दिसंबर के माह में कतेक प्रोग्राम कर डरथो भैया? अब काय भाई, दिसंबर बर सीजन भी रहिथे। सात आठ मतलब कार्यक्रम मिल जाथे। काबर फोन करे तो बहुत फोन मतलब लगाए बात करथे, लेकिन कई झन रेट में कम कर देथे, तो परता पोसा जाथे, त मतलब जाथन। और सबके जानत हे, आजकल 40-50 हजार बिना कार्यक्रम नहीं होय ना भाई। कैसे मेंटेन करत हो आप मन ह, जब कंटिन्यू आपके प्रोग्राम रहिथे तो काहे नींद में भी रहिथे, रात निकल के बहुत जागे लगथे। हाँ। तो कंटिन्यू हो गए तो कैसे टाइप के वो मेंटेन करत हो अपन आप ला? मैं ह अपन आप ला, कई झन तो कलाकार मन दारू पी के रात ले जगवारी करथे। मैं तो वहाँ मंच में ना चढ़ गयो तो कोई भी गुटखा पानी तक के नहीं खाऊँ। जी। ऐसे नशा वाले काम करबे नहीं करूँ मैं ह। चाहे जो भी हो ना, मोला उसिंदा लगे, जी। ना ऐसे के आवाज़ बैठा के हो, ऐसे वाले बात नहीं। काबर मैं माँ सरस्वती के वंदन करता हूँ, जी। बाबा जी के वंदन करता हूँ, वही सहारा देथे मोला। जी। हाँ। भैया जी, जैसे आप के का गाना होही जो एकदम आपके दिल के करीब होही, ऐसे कोई गाना होही जेला आपके दिल के करीब होही? मोर दिल के जो कब सुख मिलही वाले गाना सुने होबे। जी, हाँ। कब सुख मिलही रे गरीब के जांगर, ऐसे करके कुछ। तो गाना में सही बात है, आज मतलब कोई भी आदमी हो, गरीबी पर सुती आथे तो, हाँ। तो गाना गा के सुनावत हो थोड़ा। जी, बिल्कुल। कब सुख मिलही रे गरीब के जांगर ला, कब सुख मिलही रे गरीब के जांगर ला, कब सुख मिलही रे गरीब के जांगर ला, कब सुख मिलही रे गरीब के जांगर ला। बाढ़े बेटा मोर बात नी मानय, घूमत रहिथे पारा मा। कब सुख मिलही रे गरीब के जांगर ला, कब सुख मिलही रे गरीब के जांगर ला। बहुत ही बढ़िया भैया, तभे आपके ना एकदम दिल के करीब हे गाना हे। कहीं ना कहीं ये सही बात है, गरीबी स्थिति रहिथे ना, ये गरीब के गाना है भाई, सही। हाँ, वही बात है, बहुत आपके दिल के करीब है, वो जनता जनार्दन भी बहुत मया दुलार दे हे गाना ला। सिंगर मन के साथ, हाँ, मैं, हाँ, कार्यक्रम जैसे होथे देखे जाथों ना, तो बीरेन भाई, बीरेन चतुर्वेदी जानत हस, ओकर साथ मा जाथों त मान सम्मान करथे भाई ह। बिल्कुल। तो एक दू गाना ओकर म गाए हूँ। अब ऐसे तो कई झक्के म गाए हूँ, लेकिन कतेक ला ख्याल रखबे, है ना? नहीं। भैया, जैसे संगीत के साथ साथ अउ कुछ करे के मन में अपने नहीं है इसके, अउ कुछ करना है एकर से हट के काम? एकर से देख, कलाकारी क्षेत्र में मतलब हो गए कार्यक्रम के, अब मिलही तो जाथन भाई। नहीं, वो जरूर। ओकर बाद में हमन अपन जो भी काम है, अपन घर के किसानी बाड़ी, खेती बाड़ी काम करथन। और कि मैं सोचत हूँ कि मोर लड़का मन ला पढ़ाई लिखाई करत हे, ओहू मन कलाकार जैसे गाना गाथे। मोर बड़े लड़का भी है, छोटे लड़का भी गाथे, तो उनकर अभी रिकॉर्डिंग नहीं होए हे, लेकिन ओहू मन संगीत के क्षेत्र में जैसे आप बताए अभी, वो मन गाथे करके अपन, आपका बेटा मन है अपन के, तो वो मन ला भी संगीत के क्षेत्र में लाना चाहत हो? हाँ, नहीं, लाना चाहत हूँ। जी, बिल्कुल। हाँ। का है, वही है, कई जगह संगीत के क्षेत्र में अपन खुद रहिथे, लेकिन कई जगह संगीत के क्षेत्र में एकदम थोड़ा सा गलत मानथे, है नहीं? संगीत क्षेत्र में बहुत ज्यादा सम्मान मिलथे, हाँ। क्षेत्र में, लेकिन जो समझथे वही समझथे। हाँ। का है अपन तो हन, लेकिन लोग लइका ला लाना नहीं चाहिए इसे टाइप के, हाँ। कई जगह। लेकिन आपके सोच विचार है कि संगीत मतलब ये लाइन बढ़ते रहे, चलते रहे इसे, है ना? संगीत लाइन में ना ओमन गाए डरथे, मोर बड़े लड़का मस्त गाथे, क्वालिटी से। का नाम है आपके लड़का? मोर लड़का के नाम है लाला राम टोंडरे। लाला राम, अच्छा, पीजी कॉलेज में पढ़थे का आपके लड़का? हाँ, हाँ। कवर्धा? हाँ। और छोटे लड़का डांस उंस करे, सुर के सुरमिला कार्यक्रम कर ली, प्यार सतनामी वाले में। जी। वो मोर छोटे लड़का सत्य प्रकाश नाम है। अच्छा। हाँ। भैया, जाति बिराती एक आग जो है, बहुत ही सुघर गाना सुना देते हो। हाँ। ए सुर के सुरमिला मोर कारी कोयलिया रे, हंस के मोर दिल पिघला दिए वो। सुर के सुरमिला मोर कारी कोयलिया, हंस के मोर दिल पिघला दिए वो। ए नहीं तो छोड़ दे पढ़ाई, टूरी कर ले सगाई, खुले आम ले जाहूँ बुढ़रिया। नहीं तो छोड़ दे पढ़ाई, टूरी कर ले सगाई, खुले आम ले जाहूँ बुढ़रिया। यही गाना अच्छा चलत मोर रेडियो में। हाँ भैया जी, जैसे अभी के युवा साथी मन ह संगीत के क्षेत्र में आना चाहत हे, ओमन ला का बोलना चाहत हो हमर यूट्यूब चैनल के माध्यम से? मैं तो सोचता हूँ भाई कि कलाकारी क्षेत्र में पढ़े लिखे में आपके लइका मन ला बढ़िया ध्यान देना चाहिए, पढ़े लिखे भी करना चाहिए और अच्छा कला बना के रहना चाहिए, ताकि नाम रोशन अपन माता पिता करना चाहिए, है ना भाई? और ये नशा पानी हे, एमा ध्यान नहीं देना चाहिए। मैं ये चाहत हूँ कि आपके लइका मन बढ़िया से कलाकारी क्षेत्र अच्छा से पढ़े में ध्यान दें, मैं ये बोलना चाहता हूँ भाई। भैया, इसे आपके रिकॉर्डिंग जो सबसे ज़्यादा आपके कौन से स्टूडियो से आपके रिकॉर्डिंग गाना होए, जो रिकॉर्ड होए? मोर रिकॉर्डिंग होए हे एवीएम से, शुरुआत में होए हे। एवीएम से। वहाँ से 12 गाना निकले हे। ओकर बाद में पांडतरी से एमएससी स्टूडियो, जी। वहाँ से 12-14 गाना वहाँ से निकले हे। जी। ओकर बाद मोर चैनल में कम से कम 5-7 ठो गाना डल चुके हे। और ये खेरवार में मनोहर भास्कर कलाकार हे, ओकरो में डले हे, एक गाना डले हे मोर। और इसे तो 40-45 ठी गाना मतलब डल चुके हे, 40 गाना निश्चित डल गए, 4-5 ठो गाना डलने वाला है। और आने वाला है। हाँ। हाँ भैया जी, रिकॉर्डिंग के बात करे जाए, आप मन पहले रिकॉर्डिंग करे बर का का करे हो? काहे गाना रिकॉर्डिंग करना रहिथे, अब वो समय बात रहिथे नहीं, तो कतेक संघर्ष करे हो रिकॉर्डिंग कराए बर? बहुत कई कलाकार मन देखथों, पैसा के अभाव कारण नहीं करा पाए, गाना रहते हुए भी नहीं करा पाए। तो आपकी से ऐसे कुछ संघर्ष करे मिलिस कि आपके जीवन में कुछ ऐसे टाइप की घटना घटे थोड़े? नहीं, मैं रिकॉर्डिंग कराए गए ना, तो पहले से मतलब पैसा अपन खेती बाड़ी में के थोड़ा बहुत बचा के रखे रहे हूँ कि मैं सोचे कि नाम रोशन कम से कम हो तो जाए, इसे के ना सबके गाना सुनो हो स्टूडियो में जाओ ता कि गाना गावे ता महूँ गा लेते मन होई, तो वो समय आठ गाना में 22,000 रुपये लेत रहिस। अच्छा। तो जाके आठ गाना निकाले शुरुआत में। कौन से सन में आपके जो है पहली गाना आए रहिस हे? अब ओला मैं तो लिख के नहीं रखे हूँ, लेकिन एक अंदाज। अंदाज में 4-5 साल हो गए। 4-5, मतलब कोरोना काल के पहले? हाँ। या वही टाइम? नहीं, कोरोना काल के समय। अच्छा, वही टाइम से। हाँ, हाँ। और वही टाइम से जो है आपके गाना जो है ट्रेंडिंग में आइस। हाँ, हाँ। कहीं ना कहीं उस समय टिकटॉक के भी जमाना रहिस हे। हाँ, हाँ। जो टिकटॉक में जो है आपके बहुत मददगार मिलिस ओमा, जो ऐप्स है टिकटॉक, हाँ, हाँ। ओमा जो है आपके नाम कमाए में बहुत ही ज़्यादा नाम कमाए ओकर माध्यम से हो। हाँ। और अब तो बैन हो चुके हैं, अब तो इंस्टाग्राम रील्स आ गए हैं। हाँ, हाँ। तो कहीं ना कहीं आधार आपके टिकटॉक ही रहिस हे, जेमा आप नाम कमाए हो सोशल मीडिया के जरिए। हाँ। वो समय रील्स के माध्यम, रील्स के जमाने रहिस हे, अभी भी है, लेकिन अब इंस्टाग्राम आ चुके हैं। इंस्टाग्राम से। हाँ। जी। भैया, ये रहिस हे बुद्धूराम टोंडरे जी, जो बहुत ही फेमस, चर्चित छत्तीसगढ़ के, एक से एक गाना दे छत्तीसगढ़ वासी मन ला, और एकर गाना ला जो है बहुत पसंद करे गे हे। और भैया जी से मैं बहुत बहुत धन्यवाद, जो हमला अपन कीमती समय निकाल के आज हमारे लिए समय दिस, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया जी, हमारे यूट्यूब के जम्मो देखे दर्शक मन ला का कहना चाहत हो, हमारे यूट्यूब चैनल के बारे में का कहना चाहत हो? और मैं ये चाहत हूँ मोर संगवारी मन ला, छोटे बड़े सब ला, मैं बहुत बहुत धन्यवाद। आप मन के आशीर्वाद मोर पर मिलते रहे। और गाना मन ला बढ़िया से सुने करो भाई, और मोरो चैनल के लाइक सब्सक्राइब करे करिहो। मोरो चैनल में गाना आवत हे, आपे मन से दुआ हे, आप मन के मैं छोटे बड़े सबसे निवेदन करत हूँ। एक आध आने वाला अपकमिंग गाना जो आने वाला है अभी, गा के सुना देते थोड़ा सा। अभी मोर गाना आने वाला हे। ई दमांद पाए सासू माँ सुंदर बढ़िया, दमांद पाए सासू माँ सुंदर बढ़िया। बइठे तोर बेटी के मैं पूर्ति करैया, दमांद पाए सासू माँ सुंदर ये बढ़िया, दमांद पाए सासू माँ सुंदर ये बढ़िया। यही गाना आने वाला है। जी। अभी बताए चार पाँच छः ठो गाना ना आने वाला है, पूरा पेंडिंग में है। भैया, एक आध जो है जाति व्याति पंथी गाना गा देते हो। पंथी गाना? जी। ठीक। ए नइये भरोसा जिनगानी के, नइये भरोसा जिनगानी के, ए नइये भरोसा जिनगानी के, नइये भरोसा जिनगानी के। काया मिल जाहे सबके माटी रे, नइये भरोसा जिनगानी के भाई, नइये भरोसा जिनगानी के। काया मिल जाहे सब ये माटी में, नइये भरोसा जिनगानी के। बहुत बहुत धन्यवाद भैया, आपके आवाज़ ही बहुत सुघर है, तभी कहीं ना कहीं छत्तीसगढ़ के जम्मो जनता मन आपके गाना में मया दुलार दिस हे। तो संगवारी हो, ये रहिस हे बुद्धूराम टोंडरे जी, जेकर से हमन गोठ बात करे हन। लगातार जो है अपन वीडियो में बने रहे हो, और वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके बताओ संगवारी हो। और आज के वीडियो ल यहीं समाप्त करथन, और हमारे यूट्यूब चैनल के जम्मो देखे दर्शक से यही अपील करहूँ कि हमारे यूट्यूब चैनल सीजी कला संस्कृति ला जो है सब्सक्राइब करो और वीडियो ल ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, कमेंट करो। और भैया जी ला बहुत ही बहुत बहुत धन्यवाद जो हमारे बीच अभी समय निकाल के दिस हे, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़।